ओम भू ओम भुवा ओम सा ओम नमः देरुदमण्डबहुदूतये कवे नमः बाहुव्यामुदते नमः दारेरुदशिवादरुरघुरापवघसिनि दयानदन्वासन्तमया गिरिसन्धाविजागति जामे गुङ्गिरिसन्धाति विवर्गतवे शिवायतां कुरुमा हिगुं देहि पुरुकं जगदा शिवेन वचसा त्वा गिरिसाच्चावधमसि जधानः सर्वमे सुमना असता अजबोजा प्रथमो देव्यो विगकाये स्रवञ्जं भयं सर्वाचजादुदान्यो दरचेः परसुवा असोजसाम्रो अरुणौतप्रो सुमङ्गलः जे जेन गुङ्रुद्ध अविदो दिक्षसाः सहस्रसो वेखगुहीडाये महि असोजो वदनिर्भुलोजितः उदेनाङ्गोपा अधिसन्नुदहर्जः सतिरोमिडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवसाराक्षाय देव्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनोराज्योर्जम्म जास्तदेशयुगः पराता भगो वपः विजन्दनो कपर्दिनो विशल्यो वाणवा उदाने सन्नस्यजा इकव आभूरसङ्गरे जादेः धर्मेषु समदे भवोपदेदनो तयात्मविदा परिभुजा परिदे धन्वनो हेतरस्वा भेडदुर्धातुक्स्वारसन्नितम् आवतद्यो धनुष्टगुं सहराक्षसाधे कुदेरसल्यहना मुखासिभूनः सुमनः भव नमस आयुधायानन्दधाय कृष्णविभुभाभ्यामुदते नमो बाहुव्यान्दवधन्वने मानो महन् तमुदमानो अर्वकं मानौ छन्दमुदमानौ चिदम्म मानो वदे पितरं भूतम तरं मानः प्रिया तन्मूरुद्रैरिकः भारतो केतनये मान आयुक्यमानो गोकुमानो अस्वीकुरीरिकः मानो वीरर्भामिनो वनिर्बन्धः सदविद्वाः वामये त्र्यम्बकं दयामये सुगन्धिं मुडिवर्धनं उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मुक्षे यमामितातः त्र्यम्बकं दयामये सुगन्धिं पतिवेदनं उर्वारुकमिव